कुण। कुण। मैं एडवोकेट सलमा सैद वार्ड क्रमांक चार से इलेक्शन के लिए खड़ी हूँ वार्ड क्रमांक चार में मेरे निशानी है ए सी तीन नंबर का बटन दबा के ए सी के आगे बटन दबाओ। मैं आज शाहना फिरजादे इनको मैं मिलने के लिए आई हूँ तो शाहना फिरजादे आपके मेरे लिए क्या रहे आज एडवोकेट सलमा जावेद सैयद अपने शॉप पर आए हैं मुलाकात के लिए क्योंकि मैं भी एक चार नंबर वार्ड से ही मतदान के लिए मतलब मेरा उधर पे ही उधर है वोट तो ये आए हैं अपने पास तो मैं जहाँ तक इनको जानती हूँ मतलब तो मैं इनके बारे में ये कहना चाहती हूँ कि ये अल्हम्दुलिल्लाह आने वाले 25 साल से ही जो भी वक्त अपना गुजरा है इन्होंने समाज सेवा के लिए काफ़ी काम किए हैं मैं अपनी जिंदगी में पहली बार ही इन्हें राजकारण में एंट्री करते हुए देख रही हूँ ये फर्स्ट टाइम ही मैंने इन्हें देखी हूँ कि इलेक्शन में खड़े हैं इससे पहले इन्होंने समाज के लिए जो भी काम किए हैं वो अपनी मर्जी से किए हैं लोगों की समाज सेवा करने के लिए किए हैं ना ही सिर्फ मुस्लिम समाज के लोग बाकी इन्होंने हमने इनके वीडियोज देखे जहाँ तक इनको अच्छे से हम जानते हैं नजदीक से इन्होंने हर धर्म के लिए अच्छे से अच्छा काम किए हैं औरतों के घर के मसले कामकाज के लिए जो भी कुछ भी होता है ये लेडीज़ को रोजगार के लिए भी बहुत कोशिश करते हैं घर कुल के लिए भी बहुत कोशिश करते हैं और जहाँ और मैं तो यही कहना चाहूंगी कि आने वाली दो तारीख को जुन्नर में जो नगर परिषद के इलेक्शन होने वाले हैं तो ये हमारे नगर सेवक उम्मीदवार के लिए शुक्रवार पेट चार नंबर वार्ड से शुक्रवार पेट कुम्हारवाड़ा और भी इलाके हैं जो भी चार नंबर वार्ड में आते हैं मैं सबसे गुजारिश करती हूँ कि एडवोकेट सलमा जावेद सैयद को तीन नंबर बटन पर निशानी है इनकी एसी आप देख सकते हो वीडियो में इस नंबर पर वोट देकर सलमा जावेद सैयद को भारी बहुमत से विजय कराए शारी प्रभत राम चार मजदूर भी है और निशानी है एसी क्रमांक तीन नंबर येतो तर तुम्ही तीन नंबरचं बटन दाबून मला सहकारी करावे धन्यवाद धन्यवाद काय नाव तुमचं शरद तांगडे अच्छा अच्छा तुमचा काय व्यवसाय आहे लॉन्ड्री अच्छा आता तुम्ही काम करतात काम करता करता तुम्हाला जे आता उमेदवार आहेत अॅडवोकेट सलमा भाभी या आल्या तुम्हाला मतदानाचं आवाहन करत आहेत काय काय सांगाल भाबींबद्दल बाबींचं वीस वर्ष पेठे मध्ये सहकार्य काम चांगलंय आणि सगळ्यांच्या मदतीला धावणारे व्यक्ती अच्छा काय वाटतं विजय होतील विजय आता काय होईल माहिती का आता इलेक्शन म्हणलं पैशाचा खेळ आला इथे त्यामुळं बाबींच म्हणजे गोर गरिबांना जर काळजी असेल तर बाबीला मतदान केलं पाहिजे असं आमची इच्छा आहे म्हणजे तुम्ही अपक्षांना संधी द्या असं म्हणाल का हा अच्छा अच्छा ही लढाई जी आहे ही माझ्या जसं मी पाहतोय तर ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी आहे असं मला वाटतं बाबींचा वैयक्तिक प्रत्येक घरामध्ये संपर्क आहे त्यांचं कोणाशी भांडण नाही त्यांना कुठल्या तरी पक्षातून त्यांनी उभं राहायला पाहिजे होतं पण आता परिस्थितीमुळे त्या अपक्ष उभ्या राहिलेत त्यांच्या रेफ्रिजरेशन एअर कंडिशनिंग त्याच्या रिलेटेड त्यांना चिन्ह पण तसंच मिळाले ए सीना त्यांना मिळालेले त्यामुळे त्याच्यावर निश्चित निवडून येतील याची गॅरंटी आहे आणि हिंदू आणि मुस्लिम सगळ्यांच्या घरामध्ये एकदम चांगले संबंध असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे ते त्यामुळे ज्या ही निवडणूक जेव्हा जनता काय अपेक्षा निवडून आल्यानंतर काय अपेक्षा